वबारक वसल्लम तस्लीमा कसीरा। अम्मा बादु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरानिल करीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द रदियल्लाहु अनिल मुमिनीना इज़ युबायिऊनका तहतश शजरा फ़अलिम मा फ़ी क़ुलूबिहिम फ़अन्ज़लस सकीनत अलैहिम वअसाबहुम फ़तहन क़रीबा। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सजी जमात की गुजारिशात वॾी आवाज़ सां मिली सलात शरीफ पढ़ाए जो सल्लल्लाहु अलैहि या लाउडर डबलिंग बुक करी लाउडर किथे आवाज़ दी डबलिंग घणी न दी सजी जमात मिली करे पढ़ाए जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। इज्जत ये एहतराम जी काबिल उलमाए किराम हुफ़ाज़े इज़ाम ऐं प्यारा मुसलमान भाइरो अज़ीज़ दोस्तों, दिस्तारे फ़ज़ीलत जे हिन प्रोग्राम में अल्लाह जल्ल जलालुहु अम्मा नवालुहु मुखे अवां खे अचण जी तौफ़ीक़ बख़्शी। जै हाफ़िज़ साहब
मेहनत करे ही हाफिज सगोरा तैयार कया थस। अल्लाह साईं उनखे ॿिन्ही जान जूं बरकतूं ॾे। मुख़्तसर टेम ज़ुल्हज महीने में इस्लामी तारीख़ खे जे तव्हां पढ़ंदो पर अरबी में उसूलात जे वक़्त में मुज़ारे जे मजीद में अल्लाह ताला भी जगह ते फरमायो फंदे बख्शी जेका वेची आ। हाणे इहो इन आयत जो लफ्ज़ी तर्जुमो आसान सिंधी में अञा थोड़ी वज़ाहत कयां त अल्लाह ताला फरमायो मुंहिंजे हबीब जन माण्हुनि तुंहिंजी थे तेसी देखते में पूरो। अल्लाह से फरमाया था लक़द रदियल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबायिऊनक तहत अश-शजरति फ़अलिम मा फ़ी क़ुलूबिहिम। आवाज दीस को तकलीफ न दी आवाज दी शोर न हुजे आवाज दीस तो इंशाअल्लाह सुठो कम थी वेंदो। फअनज़ल अस्सकीनत अलैहिम व असाबहुम फतहन करीबा। अल्लाह ताला फरमायो मोमिनन खां राज़ी थी विस। असल में इन आयत जो शान नुज़ूल इहो जो मदीने जा साईं पंहिंजे सहाबा किराम सां गॾु मदीने शरीफ जे शहर मां एहराम वारी हालत में उम्रे जे अदायगी जे लाइ पिया वञनि। अञा रस्ते में वेंदे वेंदे होते पिया वारी जगह ते पहुता काफरन अगते वञण जी इजाजत न ॾिनी। नबी करीम 1400 साहबन सां गॾु एहराम वठी निकिता काफरन जो सही तव्हांखे इजाजत न हुई। पाण फरमायूं असी एहराम वारी हालत में हूं। हजरत उस्मान ज़ुन्नूरैन के पाण मोकिलियूं। पाण फरमायो उस्मान जी मुंहिंजा महबूब मेहरबान तूं वञ भला काफरन सां वञी ॻाल्हा उन्हनि खे चओ असांजो जंग जिदाल जो इरादो कोन्हे झगड़े जो इरादो कोन्हे वेव जो इरादो कोन्हे। असी एहराम वारी हालत में आयूं। तू वञी काफरन सां मिल। काफरन सां हजरत उस्मान एहराम वारी हालत में मक्के में मिलण आयो। काफरन चयो सही हिन साल न अॻे साल भली नबी करीम उम्रे करण जे लाइ अचण। बाक़ी उस्मान तू जे चाहिए तो तोखे इजाजत भली उम्रो कर तवाफ कर। हेरे तवज्जो कजो माता सदी मुसानी सुणे जे शहर वारन जे पाड़े वारन खां तो पुछां अब थोड़ो हटी बियो पेसड़ा रखना था तो पासे खां रखे छड़ियो। अजीज दोस्तों तवाफ करण सवाब आ न ॻाल्हायो। तवाफ करण काबे जो सवाब आ गुनाह वा। उम्रो करण सवाब आ गुनाह वा। उस्मान के चण पिया उस्मान तवाफ कर तू भली कर उम्रो तू भली कर। जे तो मुखे केड़ी मजाला मदीने के मीर तवाफ न कयो मां तवाफ न कंदुस 15वीं सदी जो को भंगोरो चवई सहाबी ही हुआ उन्हनि जे चवण ते
नल जहां तारीख हदीस जे सही रिवायतों के मुताला में रख वजह महबूब करीम नाराज नथन सहा हजरत उस्मान अञा उन मक्के जे शहर में मौजूदा सहाबी खुदी प्या वारी जगह ते प्या चवन वाह वाह उस्मान तुझा भाग उम्रो करे छड़ियो होंदी तवाफ करे छड़ियो होंदी मदीने जा साईं प्या फरमाइन उस्मान मुखा सवा तवाफ नथो करे सके छो त उस्मान जी मु मदीने जे मीर सा मोहब्बत ऐं प्यार आहे आई जे वाह भी चवे त नबी के तो खबर ही काने बाबा नबी की केड़ी खबर है ता या रसूल अल्लाह था चो चरिया थी ब्याहो किथे सादी मूसाणी आई किथे मदीन माजो किथे हुदैबिया किथे मक्को उन हुदैबिया जे मकाम ते वेही करे सरकार ऐलान करे चयो उस्मान उम्र कोन कयो आ ते जो मतलब कायनात जे सर्रे सर्रे खां तुझो ऐं मुझो नबी वाक़िफ़ा असी मक्के में आसी उते मक्के में बटन मौलवन चयो साईं मौलवी साहब तई था चओ आसमान ने जमीन जो इल्म नबी के आहे माजूसी आहे पर असी को फर्क कयूं था केड़ो असी जो था त नबी के जाती कोने जाती जो मतलब पंजो न हकीकत न अताई खुदा जे अता सा अल्लाह नबी के दिनो आई तई था जो त अल्लाह जो इल्म आसमान जमीन जेतरो ते जो मतलब आ तई अल्लाह जे इल्म के बस एतरो था समझो जेको आसमान ऐं ज़मीनुन में आ हालांकि जन्नत त आसमानुन खां मथे आ ऐं आसमान ने ज़मीनुन खां अलावा जेके खुदा जो मखलूकूं आहिनि उन्हनि जो इल्म छा खुदा खे नाहे तही अल्लाह जे इल्म के महदूद था बनायो असी था चऊं अल्लाह जे इल्म जे मुकाबले में नबी जो इल्म इया है जे हिकड़ो समुंड हुजे उन समुंड मां हिकड़ो पखी चुंब में पानी खणे अल्लाह जे इल्म ऐं नबी जे इल्म जो एतरो फर्क आहे इन जो मतलब इहो कोने अल्लाह नबी के कुछ ॾिनो ई कोन आला हजरत अजीमुल बरकत इमाम अहले सुन्नत छा थो चवे फरमाए थो लक़ब उम्मी मगर कौनो मका के इल्म से वाकिफ सुभान अल्लाह वही कौन जंदो बस बुजुर्गारी के अला असल में ताखे मौलवन के वा खराब पान है बोली चवा चओ सुभान अल्लाह चओ हाणे ता जो ही चवे तसी चओ पर मां जदो पाणी चओ गाल वणी तो जज्बो रहंदो है अरे लक़ब उम्मी मगर कोनो मकान के इल्म से वाकिफ खुदा बंदे ताला के पढ़ाए ऐसे होते हैं पर फरमायूं उस्मान मुखा सवा उम्र न कबो उस्मान बे वफा करे ॾेखारी हजरत उस्मान जो मक्के में काफरन विहारे छड़ियो मदीने जा साईं होदे ब्या वारे मकाम ते वेठार वेठे वेठे पाण फरमायो वेठार अफवाह लो उस्मान शहीद थी वियो उस्मान शहीद थी वियो उस्मान के काफरन मारे छड़ियो सहाबी हबीब जे खिदमत में आया ओ मुंहिंजा महबूब हाणे उस्मान जे पलांद खां सवा पोइते न वेंदासीं हथ ॾे वॾो वॾो कंडीअ जो
उन वण के अरबी में साम्राज्य बुआ उन वण जे हेठा मदीने जा साईं वेठार 1400 सहाबी पंहिंजे हथन के सरकार जे हथ ते मथा रखे फरमाया मुंहिंजा हबीब जान वञे त वञी हले पर असी पंहिंजे भाउ उस्मान जो बदलो वठंदासीं सहाबन जॾहिं इहा अता कई आहे अल्लाह ताला जिब्रील के मोकिले चयो जिब्रील इन सहाबन जी मोहब्बत इश्क जज्बो प्यार मूं रब खे वणी वियो आहे दुनिया भली नाराज़ हुजे पर मां ऐलान करे छॾियो आहे त मां रब करीम इन मोहम्मद करीम जी सहाबन खां राज़ी आहियां इहे मूंखां राज़ी आहिनि पोइ हाणे जंहिंसां रब राज़ी आहे तंहिंजा ॿिन्ही जहाननि में रब बेड़ा पार फरमाईंदो क़द रज़ी अल्लाहु अनिल मुमिनीन हाणे सुवाल थियो तव्हांजो नबीअ खे ख़बर आहे उस्मान त जहिड़ो वेठो उस्मान ज़िंदा हुआ पर नबी वरी बेत थो वठे तंहिंजो मतिलबु आहे नबी खे ख़बर हुई छा मां चयो तफसीर खाज़िम कबीर जेके कुरान जा तफसीर ओए सभई पढ़ इन आयत जे हेठां लिखनि था आख़िर में जॾहिं सभु सहाबन बेत करे बस गई मदीने वारे साईं पंहिंजो हथ हथ ते रखे फरमायूं ही उस्मान जे तरफ़ां हुआ उस्मान जी बेत मां को कयां तंहिंजो मतिलबु इहो त हज़रत नबी करीम खे ख़बर आहे नबी खे इल्म आहे नबी खे ॼाण आहे त उस्मान शहीद न थियो आहे उस्मान ज़िंदा हुआ पर काइनात में मुनकिरनि खे ख़ुदा ॿुधायो ओ मुनकिरो तई पंहिंजे मूंसां वेही भली विणु कयो उस्मान जे हथ खे मुहम्मद पंहिंजो हथ सॼो मुहम्मद करीम जो हथ उस्मान जो आहे उस्मान जो हथ मिठे मुहम्मद करीम जी ज़ात बाबरकत उस्मान खनी जो लक़बा ज़ुन्नूरैन माना बिन नूरन वारो ॻाल्हायो घणनि नूरन वारो वहाबी बि चवंदा बिन नूरन वारो चाचा छो था चओ साईं असल में छा आहे न नबी करीम ॿ न्याणियूं ॾिनियूं ॿिनि न्याणियुनि जे करे ॿ नूर मिलिया माना न्याणीअ खे नूर मञे नबीअ खे न न्याणीअ जे नाले चले त नूर आला हज़रत ॾाढी सुहिणी ज़ुबान इस्तेमाल कई जेठो नूर की सरकार से पाया तो शाला नूर का है सरकार मदीना खान फरमाया तो नूर की सरकार से पाया तो शाला नूर का हो मुबारक तुझको सुनो रैन जोड़ा नूर का बड़े वाला हजरत ए जना अलबेत जो शान को था बयान कर आठी सुनी जुबान इस्तेमाल की तेरी नस्ले पाक में है बच्चा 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 सैयद मूसवी इमाम मूसा काज़िम जी औलाद ही भी सैयद था फरमाया तो तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का आका तू है आईने नूर तेरा सब घराना नूर का बनियानियूं नबी ॾिनियूं हिकिड़ी गुज़ारे वई वरी ॿी ॾिनई ॿी गुज़ारे वई पाण फरमायो उस्मान जे मूं वटि टी न्याणी हुजे हा त टी न्याणी बि मां तो उस्मान खे ॾियां हा हिननि जी मोहबत निहार प्यार निहार उल्फत निहार उहो
उस्मान गनी जो मदीने शरीफ के शहर में मुझा महबूब पान हजरत अबू बकर, हजरत उमर, हजरत उस्मान, चौथो मदीने जो मीर उत जबल जे मथा चढ़ा सरकार जड़े उत जबल ते पंहिंजा पैर मुबारक रखिया उत जबल खामोश हो पर जरे मदीने जे मीर जा कदम जो उत ते पोतान त जी मुर्शिद जे मुरीद नचंदो आ कुॾंदो आ हथ मथे खणंदो आ सरदार ते अमीर ते बाहू हणंदो आ और ॾींहुं जॾहिं मदीने जा ताजदार ओ त जबल ते कदम पिया रखनि ओ तूं लुटियो झूमियो ख़ुशि थियो पाण फरमायूं ओ त जबल उसबुत बिही रह इन्नमा अलैका नबियुन व सिद्दीकुन व शहीदान अॼु तो ते आम माण्हू न अॼु तो ते नबी सिद्दीक व शहीद हिकिड़ो शहीद उमर फारूक ऐं ॿियो शहीद उस्मान ज़ुल्लुरैन आहे। एतिरी मदीने जी मीर सां उस्मान जी मोहब्बत अञा कलमो न पढ़ी मके में हजरत अबू बकर चयो हेड़ो सुहिणो चेहरो ऐं वरी जन्नत में न वञी हाय खुदा जॾहिं हिदायत ॾींदो आहे न त असबाब पैदा थींदा जीअं लाहौर जो हिकिड़ो बुज़ुर्ग हो अञा मज़ार हुनजी लाहौर में आहे हज़रत मूसा आहंकर लोह कुटींदो हुयो वॾो वली असांजे सिंधीअ में चवनि बाबा लिकियल लाल घणा त जुबा कुबा पर अकेले में कम लथल घणा त वरी वेचारा लोह पिया कुटीन पर वली है खुदा जी मज़ी आहे बेटा ऐसे फरमाए थो निहाई अखानी हो सिख मुझा सुपरी फरमाए थो निहाई अखानी हो सिख मुझा सुपरी बरे सारो ॾींहुं ॿाहिरि पाप न निकिरे हज़रत मूसा आहंकर लोह पियो कुटे लोह कुटींदे कुटींदे बग़ैर मुस्लिम औरत मायूं हसीन माई थी पई अल्लाह जो वली उन माइन ॾे हीअ निहारी पर निहारे टिक हणी वेही रहियो तवजो कजो माइन चयो साईं असांजो कम करे ॾे लोह वारो तूं पीर साहब नेक माण्हू मुला तूं वरी असांजी बि नज़रूं खणी खुदा जे कामिल वलीअ फरमायो अम्मा मुंहिंजी नज़र पलीत कान हुई साईं असांखे कीअं ख़बर पई अल्लाह जे कामिल वलीअ हीअ सिराई हथ में खणी बाह में अंदर विझी बाहर कढी गरम परे पई जे पियो मुझा मौला जी मुझू अखिन में पलीती हुजे अखियूं मुझू हलियूं वञण वलीअ जो ही अखिन में ओए बाह वारियूं सिरायूं विधियूं अखिन खे कुझु न थियो ओए तई मायूं कदमनि ते किरी थियूं चवण चऊं मूसा जे नबीअ जो तूं गुलाम आहीं मूंखे बि उन नबीअ जो गुलाम ऐं उम्मती बणा साईं जो मूं निहारियो इन जे करे पई त हेड़ियूं हसीन मुंडियूं जहन्नम में वञनि ठहे नथो हज़रत उस्मान अचे पियो अबू बकर पियो चवे हसीना जवाना चेहरे में हुस्न जा जलवा था चमकन हेड़ो जवान जहन्नम में कीअं वञे उस्मान तूं बि हसीना पर अॼु मां तोखे हुस्न जे सरदार वटि वठी थो हलां इस सूरत नूं मैं
जाना खाम वाला बड़ा आवाज कुछ नहीं जहां मेहरबानी कर आवाज असा वारा थथा पानी दा क्यों कर पिया खड़ी वे उथा वजन पाने लाऊं ते जुबड़ी कुछ टेक हो जी इस सूरत नू मैं जाना खा ती जाने जहाना खा सच आखा ते रब दी शाना खा फिर मेरे लिए शावे दीदार दो सच आखा ते रब दी शाना खा जिस शान तू शाना सब बढ़िया सुबहान अल्लाह मा अजमल मा अजमल मा अहसन मा अकमल सीना फिर तअज्जुब जा जरा के सोनी शेखे दिसो वाह सही वाह जी हसीन वाह जो जमाल जरा पीर मेरे लिए शाह पैजे नाने जे चेहरे जे जलवन के दिठो जे पियो सुभान अल्लाह मा अजमलक मा अकमलक मा अहसनक किथे मेरे लिए किथे तेरी सना ये हाथ मत खड़ी जो सुभान अल्लाह किथे मेरे लिए किथे तेरी सना गुस्ताख की है सही असा जो लोग बड़ी तो खुश थे ना जे तो न गुस्ताख अखियां किथे जालड़िया सुभान अल्लाह मा अजमलक हाथ में खड़ी जो सुभान अल्लाह उस्मान हसीन तुझे चेहरे में चांदाना अज तोखे हुस्न जे सरदार बच बची हला बेटा ऐसा फरमाया तू डिठी जन है कार सूरत साहड़ जाम जी सुख थी सुजू की लकी फिरे साण भतार खिड़ू गणना धार काहे पयो कुलन में उस्मान है उस्मान अचे पियो नाज़न सा हर मानो समझंदो मुझे रुकेर आहे कोन नाज़न नखरन सा पियो अचे पंहिंजे हिसाब सा उस्मान जे वट त मुझे को हसीन कोने पर जॾहिं हुजरे मुस्तफा में अंदर दाखिल थिया सरकार जे चेहरे ते जो उस्मान जी नजर पई अखिन मां रुक जारी थी विया कदमन ते किरी थो चले और मुझा महबूब हाणे चेहरे जो तू रसूल ही और कदे तौहीद जा मुखाब नाराहणा कलमू पई घर मोटी आयो चाचो ने हारे चे तो उस्मान अगे बारी तुझी चाल ना है हलण ना है उठण ना है बेहण ना है तब्दीली तो में पियो ॾिसां जे तो मां तब्दील इन जे करे थो आया जो तब्दील करण वाली ज़ात मुखे मिली वई आ केड़ी ज़ात जे तो मोहम्मद रसूलुल्लाह चाचो तो चवे उस्मान इन नबी ते तो कलमो पढ़ियो आ हासिल मूं कलमो पढ़ियो आ मार ॾींदो माए पैसा खसींदो माए मिल्कत कान मिलंदी ये तो हिकिड़ो सिर हबीब खे ॾींदे लॻ मरा हुजां सिर घणा रवारे आवारिया हर शइ मां कुर्बान करण लाइ तयार आहियां इश्क ॾाढो ॾुखियो अथव इहो इश्क आहे जे इब्राहिम खलीलुल्लाह खे पुट कोहण लाइ तयार कयो इश्क है पुराणो हिकिड़ो शेर आहे जे थो इश्क जे दरिया में बे डोहलाए केर केर ॾाढो ॾुखियो आहे इश्क जे दरिया में बे डोहलाए केर केर
लहरू लगाए केर केर अखड़ी जो इश्क जे दरिया हमें बेड़ो हलाए केर केर। इब्राहिम खलीलुल्लाह आड़ा हमें हुआ पर असी कुर्बान वजो इन्हनि बुजुर्गनि हस्तन इम्तिहान में पास थी ॾेखारियो। असांखे किथे बि इश्क जा इम्तिहान आया करे तव्हांखे दीन जे करे का चपाट लगी करे तव्हांखे दीन जे करे कोई लठूं लॻियूं करे तव्हांखे दीन जे करे का तकलीफ़ आई असांखे त पक्की पकाई मानी मिली साहबा जो ज़िंदगियूं उस्मान की चाची मार ॾिनी घर में ॿधी छॾी मानी बंद कई तेथो मां नबीअ जी दामन न छॾींदुमि ऐं चए पियो जेसी जारे रब शल जारे इश्क आवाज़े में जॾहिं बि मारे मालिक मारे इश्क आवाज़ प्यारे बिलाल पे पत्थर रखे थे गिलियों गिट्टियुन में गिलियों गिट्टियुन में तॾहिं बि पल पल पियो पुकारे इश्क आवाज़े में। उस्मान जान मिली ये तो भली बनी सरकार जे नाले तां जान कुर्बान ज़ुल्हज जे महीने में उस्मान गनी जी शहादत मदीने शरीफ जे शहर में थी 700 माण्हू मिस्र मां बागी हजरत उस्मान जे मथा हमले करण जे लाइ मदीने आया माण्हू हज ते बिलहा हजरत उस्मान पंहिंजे हवेली मुबारक में हुयो हजरत अली मुर्तजा शेर खुदा जो उस्मान जे तूं चवी तमां इन 700 माण्हू जो मुठियूं जे हथन में ॾेई पोइ मोकिलाए छॾिया पाण फरमायूं मां मदीने में मुस्तफा जे शहर में खून रेज़ी कोन कराईंदुमि ही शहर खून जो शहर न आहे ही मिठे मोहम्मद जो पाक शहर मदीनो शरीफ ताकत वथस पावर वथस पर जो न खून रेज़ी में हजरत उस्मान कुरान जी तिलावत में महवा कई ॾींहं पानी बंद अली मुर्तजा शेर खुदा मुश्किल कुशा पान अचे दर ते बीठा पान जो न हुजण पंहिंजे फर्ज़ंद हजरत इमाम हसन हुसैन जी जूती रखियूं ओ मुंहिंजा पुट अवां उस्मान जे दर ते बीही चौकी ॾियो बूटी ॾियो मां तव्हां सां मूसवी अल्लाह जी कामिल वली जे पाड़े वारनि खां थो पुछां कि अलीअ जी उस्मान सां मोहबत हुजे 700 माण्हू हथियार खणी तलवारूं खणी तीर खणी मैदान ते बीठा त मुक़ाबले जे लाइ पुट छो बीहारी काइनात जे मुनकिरनि खे अलीअ सबक ॾिनो त उस्मान मूंखे प्यारो आहे मूंखे त उस्मान प्यारो आहे पर मुंहिंजे पुट हसन हुसैन खे उस्मान प्यारो आहे। तू पंहिंजे दुश्मन जे दर जी चौकी ॾींदे ॻाल्हाई छॾो तूं पंहिंजे दुश्मन जे दर ते बि मुक़ाबलो कंदे चवंदे त भली आज़ार में पई तंहिंजो मतिलब त उस्मान गनी सां हजरत अली मुर्तज़ा जो प्यार आहे दाख़िल 14 साम्हूं हजरत उस्मान साईं जी बीठा इमाम हसन हुसैन वञी नथा सघूं पोयों पासो घर जो वठी हजरत उस्मान जे शहादत लाइ अंदर घर में आया अली मुर्तज़ा ॿियनि खे पाण फरमायो त अली रात न रोशन खां मदीने जा साईं आया हा पाण फरमायो उस्मान सुबह तुझी शहादत थींदी
रोजे सा होंदे वेड़ जंगल तुझे रोजी खोरण जो इंतजाम मुंह मदीने जे मीर जन्नत में कराए छड़ियो बाहरा बागी फिरी आया अल्लाह जे महबूब जे प्यारे साहबी तकरीबन 80-82 साल उम्र सफेद दाढ़ी वाले हजरत उस्मान जे पाक दाढ़ी में हथ विझी शहीद कयो संदन रत जा कतरा अल्लाह जी कुरान जी आयत फसयकफीकहुमुल्लाह वहुवस समीउल अलीम। ज़बान ते कुरान जारी शहादत जे टेम तेव कुरान तुझे खिदमत में गुजारिशा तू कुरान सा दिल ला दिल ईअं लाइस जो साल गुज़री वञनि पढ़ीस न बस 25-30 रुपए जी दुकान तां पेती वठी ॾिनी साल खां पोइ या 5 सालनि खां पोइ जॾहिं मूड थिए पोइ खणी सफ़ाई करे उनखे रखे ॿटड़े पींघे में लोॾा ॾेई छॾिजांसि ईअं न कजां। असांजे बहिराणनि में माण्हुनि खे 35-40 साल गुज़री विया क़ुरान पढ़ियो वरी दूर न मदीने जा साईं था फरमाइन मन क़रा हर्फन मिन किताबिल्लाहि फलहु बिही हसनतुन वल हसनतु बिअशरि अम्सालिहा ला अक़ूलु अलिफ लाम मीम हर्फुन वलाकिन अल्फुन हर्फुन वलामुन हर्फुन व मीमुन हर्फुन जेको हिकिड़ो अखर क़ुरान जो पढ़े हिक अखर जे बदले नेकी साईं हिकिड़ी फरमायो न हिकड़ी नेकी 10 जे बराबर साहबन के दिल में थियो अलाए हिकिड़ो अखर कहिड़ो पर फरमायो मां ईअं कोन थो चवां त अलिफ लाम मीम टे हिकिड़ो अखर आहे न अलिफ अलग लाम अलग मीम अलग रुगी 3 अखर पढ़ 30 नेकियूं वरी ॿी हदीस साईं फरमायो الماهر بالقرآن مع السفرة الكرام البررة والذي يتتعتع فيه وهو عليه شاق فله أجران قرآن جو जेको माहिर हूंदो आलिम हाफ़िज़ तजवीद सां क़यामत जे ॾींहुं 4 बरस दुनिया में बि सुठनि साथनि सां गॾु हूंदो वरी हिकिड़ो माण्हू अहिड़ो आहे जो क़ुरान पढ़े थो पर ज़ुबान में पाताण अथसि पाताण सम्झो था न बाताए थो अटकेस थी ज़ुबान उस्ताद जी हर हरा कुट कुट लठ लठा पर वरी बेचारो लंबो पियो आहे त पढ़ी वठां साईं फरमायो उनखे वरी 2 अजर मिलंदव हिकिड़ो अजर मिलंदो पढ़ण जो ॿियो वरी कोशिश करण जो 3 हदीस मुंहिंजे साईं जी ॿुधो पर फरमायो खैरुकुम मन तअल्लमल क़ुरान व अल्लमहु तव्हां में भलो उहो अथव जेको पाण क़ुरान पढ़ी ॿियनि खे पढ़ाए जंहिंखे तूं चवंदो ई बुलो थी बुलो मुलावा तुंहिंजे नज़र में मुला हुजे या थुला हुजे या ठला हुजे पर इन्हनि आलिमनि हाफ़िज़नि जो सरकार वटि वॾो क़दुरु आहे मदीने जा साईं था फरमाइनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत जी ॾियारी क़ुरान जा पढ़ंदड़ अला जुगन इबादत गुज़ार खे रब चवंदो पीर साहब ॾाढी इबादत कई मुंहिंजी हा साईं ॾाढी मुंहिंजी इबादत कई हा साईं ॾाढा नफ़ल पढ़ियम ॾाढा साईं तस्बीहूं खर कयमि अलाह चवंदो हाणे तूं छो पियो चयो जन्नत खपई न हल जन्नत में हल आलम ईंदो अलाह चवंदो आलम जी सही बीह आलम चवंदा अलाए वरी न को मौला हिसाब किताब वठे बादशाह आवाज़ साईं उनखे केरु चए अल्लाह फरमाईंदो पीर साहब आबिद जी सही हल अंदर तूं अंदर हल जी सही अंदर जन्नत में सॼी रात जागी मुंहिंजे लाइ इबादत पे कई न तोखे जन्नत खपे हल अंदर हल मौली साहब जी सही मुफ्ती साहब जी सही आलम साहब जी सही बी तूं थियनि जंगनि में माण्हुनि जी रहनुमाई कई शरीयत जा मसाला ॿुधाया कई आलम तो तैयार कया बीर मौला नाराज़गी छा अल्लाह फरमाईंदो न नाराज़गी कान्हे पाण त जन्नत में वञ पर महशर जे मैदान मां जंहिंखे चूंडे जन्नत में वठी वञी मां रब तोखे शफ़ाअत जो इज़्न ॾिनो आहे चूंडे इन्हनि खे बि
जन्नत में वठी वठी केरो शाम अरे एरो शाम मिले तो वो आलम चवंदा न चना मुझे मिल गई है दो आलम की शाही गुलामों में मेरा भी नाम आ रहा है सुभान अल्लाह कौन था जो थोड़ी वाले थोड़े मुझे मिल गई है दो आलम की शाही गुलामों में मेरा भी नाम आ रहा है अरे मजा तब है सरकार माशर में कह दे वो देखो हमारा गुलाम आ रहा है केतरी फजीलत पंहिंजे बच्चन खे आलम कर तो मां तोखे सलाह ॾियां मदीने जा साईं था फरमाइण कहा में भलो उहो जेको पाण कुरान पढ़े ॿियनि खे कुरान पढ़ाए आलमन जो एतिरो त वॾो शान ऐं मक़ाम हज़रत इमाम अहमद बिन हंबल जहिड़ा रब्बानी आलम फतवा ॾिनई बादशाह जो फतवा तां हट पैसा माल मिल्कियत कई शयूं तोखे ॾियूं था जे तूं न ॾिनो आख़िर जेल में विधो 70 साल जो बुढ़ो आदर काज़ी कढो चौक ते बीहारे इनखे कोड़ा हणो सज़ा ॾियो हिकिड़ी लठ फतवा तां हट जे तो फतवा मुंहिंजी कान्हे का फतवा मदीने जी ॿीअ जी जान वञे त वञण ॾे 70 साल जे बुढ़े खे ओ 16 सदी मूसाणी वारो 70 साल जे बूढ़े खे हीअं जो धक लॻा हण पट ते किरियो बेहोश थियो पुट मथां शागिर्द मथां मुरीद मथां मोतक़िद मथां अक़ीदतमंद मथां बीठा अल्लाह जी कामिल दीन जे रब्बानी आलिम अखियूं जॾहिं खोलियूं त चए पियो हींअर अञा पुट पियो चए बाबा तबीयत सही कान्हे छा पाण फरमायूं इहो शैतान साम्हूं बीठो आहे मूंखे छो चए ओ अहमद बिन हंबल ॾाढियूं लालचूं मिली ॾाढा पैसा मिले मकर मुंजन खां बची वे मां जो अञा मुंहिंजो साल नफ्स मूं सां गॾु आहे ओ दोस्तो जॾहिं इमाम अहमद बिन हंबल जो जनाज़ो बगदाद जे शहर में खयूं मंझंदि जो टाइम मंझंदि जे गर्मी जे टेम ते पथिर पंहिंजे परन सां अहमद बिन हंबल जे जनाज़े ते छांव कई जॾहिं इहा करामत गैर मुस्लिमन ॾिठी गैर मुस्लिमन पंहिंजा चणिया टोड़े चयो त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह त जे नथे अहमद में ही कमाल त वॾे अहमद मदीने जे मीर में छा कमाल हूंदो ए रब्बानी आलम दीन छा हिकिड़े रब्बानी आलम अल्लामा जलालुद्दीन सुयूती जंहिंखे 75 मरतबा बक़ौल आला हज़रत जी नबी करीम जो दीदार ईअं थियो जीअं मां ई तूं हिक ॿिए खे पिया ॾिसनि उनजो ही किताब सोने जे दीदार जे मुतलिक़ अरबी में ईअं सही हाणे साईं उनजो सिंधी में तव्हांजे दरगाह शरीफ़ जे पेशमाम मुजाहिद अहले सुन्नत हजरत अल्लामा मौलाना साईं हाफिज बदरुद्दीन आगरो दामत बरकातुल आलिया सिंधी में महबूब जे शान ऐं दीदार जे मुतलिक़ हेॾे वॾे आलम जो किताब नंढो लिखियो आहे अवां जे साम्हूं ही नात खान फ़कीर खणी घुमे थो रुई ॾिसजोसि न कुझु वठिजोसि घर में पियो हूंदो त बि बरकत थींदव अल्लाह ताला तव्हांखे ख़ुशि करे अहिड़ी गर्मी जे मौसम में अचो था आलमनि जे तकरीरुनि में जलसनि में ख़ुदा कंदो ॿी जहान में तव्हांजा साईं हिकिड़ी फरमाइश कई हाजी गुलाम नबी मैसर जी हिकिड़ी नात आहे अवां जे मोकिल ॾियो त ॿुधायांव दिलि सां कोन था चओ न सॼी जमायत तयार आहे मदीने आशा फरमाए थो ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनहगार खे यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर था तव्हां लाइ ख़ुशि आहियो नबी जे मिलण ते अलाए न असीं त ॾाढा ख़ुशि आहियूं कर्म थी वई जॾहिं क़यामत में त ॾिसंदी ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनहगार खे
यार अड़ो मिलो जो वनी खैर अच्छा प्यार मिलंदो मुखे आसरो ही न हो प्यार अड़ो मिलो जो वनी खैर तो जे पाड़े जा माण्हू हथों खे छाजो तव्हां खुद दिल रुपा दे समूजे हली आयो भाग मुझा भला जा भली आयो सरकार का आम से तो कोने सही पाण जे वटि वञनि तो न जा बेड़ा ई पार कदम खड़ी अचनि दिल रुपा दे समूजे हली आयो साईं भाग मुझा भला जा भली आयो मुझे दिल मुझे दीदर खे दीदार जो वार अड़ो मिलो जो वनी हथ मथे खणी चओ जो वनी खैर हाणे हार जी हसरत न दरकार आ साईं हार छा जा मुझो साईं खुद हार आ लालची माण्हू चवंदो भली ॿ टे हार मूंखे पवनि हार खे परे कयो जॾहिं उन जलवनि खे ॾिसंदो न उहे दीदार उहे सरकार जा जलवा ॾिसंदो चवंदो हाणे हारनि जी हसरत न वीचार हार छा जा मुझो साईं खुद हार आ हार पाया गिचीअ में या दिल ते रखां हार अहिड़ो मिलियो जो वञी खैर अच्छा पंज वक्त नमाज पढ़ हथ मथे खणी चओ नमाज जो टाइम हाणे थोरो बचो हला पंज चओ जोर सां चओ या साल ते ईद वसाणे ईंदी सुभाणे परी हा पढ़जो वरी न पंज वक्त नमाज ओ असांजा माण्हू चवंदा नमाज़ी हिन कुझु क़िस्म हिकिड़ा अठड़िया माना जुम्मे जे ॾींहुं ईंदा तिरी कहिड़ी मस्जिद में सो फर्ज़ पढ़ी सुन्नत न पढ़ंदई फर्ज़ पढ़ी वरी जहिड़ी बंदि भॼा ख़ुदा खे ख़ैर सां ॿोली रुॻी मिंबर ताल खे फर्ज़ पढ़ी वरी ॿिया बि माण्हू खटड़िया माना खट खे कुलो ॾींदा जनाज़े जी खे टियां वरी 360 साल ते ईद सो तव्हां 360 खटड़िया अठड़िया वठो पंजड़िया थियो चओ इंशाअल्लाह जोर सां जो सुस्ती थींदी आस्ते आस्ते पाण खे हिरा नमाज़ ते तकलीफ़ जी नफ़्स ॾाढो ॾुखियो आहे तोखे कोडर ते एतिरो परो कोन चढ़ंदी जेतिरो नमाज़ ते चवंदे कोडर बि हणां खाटी बि खणा कम बि कयां नमाज़ जी ॻाल्हि थींदी त उहो चाचो गॾु वेठो हूंदो चवंदो न वञा केरु वञे केरु वुज़ू करे पर मदीने जा साईं था फरमाइनि हिकिड़े दफ़े अॻियां हलनि पिया हज़रत अबू ज़र पोयां पियो अचे हलंदे हलंदे सरकारे मदीना हे वण खे ईअं धूड़ ॾिनी फरमायो साहबी अबू ज़र जी क़िबला हेॾे ए वण जा पन ॾिसींदो छणी विया हा साईं छणी विया ॾिठई हा साईं फरमायो जॾहिं मुंहिंजो उम्मती वुज़ू कंदो अथई वुज़ू करे पंज वक्त नमाज़ पढ़े नमाज़ पढ़ंदो आहे उन जा गुनाह बि ईअं छणी वेंदा जीअं ही वण जा पन छणी विया पोइ तॾहिं त चवंदासीं न त यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर था प्यार मिलंदो मूंखे आसरो ई न हो प्यार मिलंदो मूंखे आसरो ई न हो साधी मुसाणी वारो प्यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया अल्लाह को आबाद होंदो शाद होंदो रब करीम हाफिज साहब वारन जो खिदमतूं कबूल करे अल्लामा साईं हाफिज बदरुद्दीन असां जे सिंध जो वॾो आलम हो साईं मुफ्ती करीम बख्श रहमतुल्लाह अलैह महल वारा साईं चओ सुभान अल्लाह उन्हनि जी निशानी आई सागी सूरत सागी सीरत हज़रत अल्लामा मुफ्ती साईं हाफिज अहमद ज़हीर मक्सी दामत बरकातुल आलिया ओए तशरीफ खणी आया तव्हां खे दीदार करायो घर वेठे घोट थी वियो अल्लाह कबूल बेड़ा पार वा आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू अदा मथा उज़ई पी अचे उज़ई बि वाजिब थव नबी से फरमायो जेके ता तथा उज़ई नथो करे असांजी ईदगाह जे वेझो न अचे
और ये जोरी को अची वने त केर जली दो कोन पर ताकत जो मतलब है 52 तोला चांदी जे तरह पैसा तकरीबन है जोर में पुछा लख आई 40-45 तकरीबन जे वट हुजन खर्च का अलावा बचत में उन पे उज़ई कर वाजिबा उज़ई कर वाजिबा वडी उन जी फजीलत जे के ताकत हुजी करे पर बिजली वार के चंदा वाली बटे दी बिजली बंद कम गोश्त विरहाई असा जे मानो कई हिसार के वठन प्या कम के चिकीन गरीब मिस्कीन के जन अल्लाह को बेड़ा पार कुल शरीफ पड़ो बटे त मरहूम जे रूह की बख्शो मुझे बोला करीम जी के कुल शरीफ पढ़िया सी पर जो सवाब कबूल करना खां बाद में मुझे तरफा जमात जी तरफा हदियतुन तोहफतुन नबी करीम अलैहिस्सलाम के दरबार में पहुंचा हुजूर के सदके में सभी नबी मुस्तम के पहुंचा साहब इकराम ताबईन तबा ताबईन के पहुंचा नक्शबंदी कादरी चिश्ती सुरवती शादरी सिलसिले जी बुजुर्गों के पहुंचा खुसूसन असा जे मुर्शिद करीम हजरत गौसुल आजम रज़ी अल्लाह तआला अन्हु के पहुंचा इमाम रब्बानी मस्जिद अल फसानी के पहुंचा मुझे बोल फकीर तू शाह वे तू ने जेरो फकीर खैर मंदिर मुंडे मुझे तू ने जेरो तो नहीं रे खपियो बखी अल्लाह सही जो सवाब मुझे मौला जी के पढ़िया सी उन जो सवाब हजरत सही सदी मुसानी रहमतुल्लाह अलैहि रूह के पहुंचा इनन वलियन के सदके में असा जा गुनाह बख्श कर हो जा मौला करीम जो सवाब मदीने वाले साईं जे सबनी मोमिन उम्मत मोमिन औरतों के पहुंचा जे के उम्मत जणियो अल्लाह सही इन जो सवाब खुसूसन अब्दुल गफ्फार के पहुंचा सदी जमात जा बेड़ा पार कर जन दोस्तन खर्च कयो उनन जे रिज़्क़ अंदोजन में बरकतों कर जमात ज़रूरी जा बेड़ा फकीर खैर मोहम्मद साहब अल्लाह से उनके खुश कर आबाद कर साईं हाफिज बदरुद्दीन या जेके जमात वाला मांगे जाना ला खड़ी के जा खड़ा अल्लाह से पुजानी तो सब जो मुराद उन के आसानी से दे बेबरकत इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लून अला नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा सलात व सलाम अलैका या रसूल अल्लाह जोर से पढ़ो सलात शरीफ अस्सलातु व सलाम अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या रहमतल लिल आलमीन ला इलाहा इल्लल्लाह